संसार ई कली छ पण ई मिटो दाख लागे। अरे वा, वा, वा। कोनी काई? हा। वोर सारू मनक्यान एकच कार्य करी छ। शाबास। 95% वेळ कोणते आपणे परपंचेन दी छ। वा, वा। पण 5% वेळ तरी भगवाने सामू वळी छ मनक्या प्रत्येक। वा, वा। आपणे परपंचे माईती 5% कमीत कमी। हा। 5% जरी भगवाने सामू वळे नी, हा, तरी मनक्यार जीवन सफल होत। वा रे वा। पण या कार्यात जे ठिकाणी आपण ध्यान नाही नी, हा, ठिकाणी आपण करायला। बजेटच बेसेनी। बजेटच बेसेनी। शाबास, शाबास। वोर सारू, हा, आपण नेहमी करता, हा, आपणे कामे माईती सेवादास महाराजेन, जगदंबा याडीन आठवण करते जा, हा, म्हणजे मनक्यार जीवन आपण सफल होतो चालत। शाबास। भगवानेर नामेशिवाय मनक्यान दुसरा रस्ता छे। हो। जानी व नेनी व भगवंती नाही, हा, हरी उच्चारणी पायी मोक्ष सदा। अरे वा। भगवानेन कोण काही, भगवाने सामू जाय सारू आपण आपणेन ठरवणार। हा। भगवान ठरायनी तू सुधे वाटेती आजो, गोळे वाटेती आजो करून भगवान केवळ छे। हाव। आपणेन ठरायचं की सुधे वाटेत जायचं, गोळे वाटेत जायचं करून। शाबास रे, शाबास। कारण, हा, तोन भजू बापेरी मारो। सेवादास महाराज जेदन स्वर्गेन गो, वो दन कोण काही ईच नंगारा होतो। अरे बाबा। आणि वोच नंगारा कनती आपण त्याचे उभे छा, हनु केन काही हरकत छे। हा बा। नाही तर आपणेन नंगारा काही जको भजन चीज न कळेवाळो। शाबास रे। आणि वोई बी सेवादास महाराज गो वो दन कोण काही हपा बदून सेन केगो, अरे, आता कला वो वाजा रे दिलो। हाओ। जना कोण काही वो दन कोण काही वाजा वजाय। अरे वा। आणि वो वाजा कनती कोण काही लोकून ज्ञान मळो। पण आपणे घर आपण कनाच कोण काही, काही काही समाजेर माई असे घर छ, हा, की वो घर बांधे जना कनती तो शेवट चले की तरी ओंजूर घर नगारा वाजे कोनी छ। अरे वा, वा, वा। असे काही काही तांडेन घर देखेन मळत। हा वा। तो ये निमतेती तरी वाजा वाज जावं छ। देख रे, देख। कारण हे कार्य रखावणं जरुरी छ। हाव। वोर सारू कोण काही। वा, वा। जय अंबे जगदंबे मा, लाज मारी। जय अंबे जगदंबे तलवार, वरी ढाल चढाई तुझे पार, कोण जळी नाही बेराजी। जब जब होती धर्म की हानि, तब तब पैदा होती उमा भवानी। अरे वा वा। जना जना धर्मेर हानि वच, हा, जना सेवादास महाराज, जगदंबा देवी जन्मेन आवच। अरे वा वा। जेते ताणी आयन कामी छे। आये नी बापू। करतानी कोण के? हा। वो शिवाजी महाराज कोण के, वो जगदंबा देवी, वो भवानी नाम लिदो, हा, वो रणेर माई वेर दिसाई छ। अरे वा वा। पण आवडी वो नामेर माई ताकद छ। हा। पण तू नाम जे मनक्या गावच, हा, वो लार कना रेनी, परपंचेन बी लार रेनी। शाबास। कारण, हा, जय अंबे जगदंबे। सेवादास महाराज सुद्धा नाम लिदो। सेवादास महाराज वो जगदंबा देवीरोच नाम लिदो। वो नामेती कोण काही चार खंड पृथ्वी भरन ताणी आवगो। अरे बाबा। अन कोना कोनार माई नाम गाजगो। हा। अन तांडे तांडे तू छोड, घरे घरे नाम छ। देख रे देख। प्रत्येक मनक्यार मुंडेर माई नाम छ सेवादास महाराज। वा, वा, वा। असे ताणी नाम कमायो केर भरोसे पर, ओ जगदंबा याडी नामेर भरोसे पर। अरे वा, वा। अवघी वो नामेर माई शक्ती छ। हा। कारण जय अंबे जगदंबे। सीता लंका माई आई, ओ रावण लंका फुकाई, ओ रामेन बेराजी। पण आपण कोण काही शिवाजी महाराजेन देखे कोनी, आपण कोण काही सेवादास महाराजेन देखे कोनी, आपण सीता याडीन देखे कोनी। देखे काही? पण आपण कोण काही जरूर कोण काही रामराव महाराजेन देख मेले। हा? वो कोण काही नामच लेते आहे। रामराव महाराज सुद्धा नामच लिदो। कोनी काही? कलियुग गुरु रामराव, ओ गाडी पाणी बसलाव, ओ जगमाई नाम। पण नाम कमाय सारू भगवानेर नामच मुंडेम चाव। शाबास रे। आणि आचे बोला कोण काही साधारण, हम कशी तरी फुटे तुटे भगवानेर नाम गावछा, अरे वा। येर हिसाबे कोईतरी हमने न मान देत छ। वा, वा, वा। की भाई एखादी भजन बोलो। अतराज मान मळ जाव केर भरोसे पर, ओ सेवादास महाराज जगदंबा याडीर भरोसे पर। वा, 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 वा। बाकी काहीच नाही। हा रे बा। कारण मनक्यार मोत कोण काही कनाच केन आवा छेनी, आणि वो जेन जेन मालूम बी छेनी कना आव जको। शाबास रे। आपणेन पतोई छेनी वरो। हा रे। कारण भजन को देव मन। वाजे बळदी वडालाचा मोता, कामी छेनी बीजा गणा कोता। वाजे बळदी वडालाचा मोता। वाजे बळदी वडालाचा मोता। कापुराच्या ज्योती उजळल्या वाती, ठायी समाप्ती झाली जैसी। वा, वा, वा। तम ओरडाभर कपूर बाळो, तम नाकरी राख बी दिकाई। वसो मनक्यारो जीवन छ। हा। कना मनक्या चलोगो, बळगो चलोगो, राख बी उरेनी। उरेनी रे बापू। करण मनक्या भगवानेर नामेर माई रीछा नी करता। वा, वा, वा। आणि वरे सारू आये ते आपण ऊ भूलगे छा। देख रे। वरे सारू आये ते आणि ऊ भूलगे। ऊ भूलगे। ऊ नाम न भूलीछा, आणि परपंच चालतो रीछा, नाम न भूलीछा, मनक्या वोर नाम तो वरोज बजेट बेसच। आपण साधू संत बनानी, आपण ऋषी मुनी बनानी, पण कमीत कमी आपण मनक्या तरी बन जावा। शाबास रे। कारण वादे बंदी वसाला। माडी माहिती वसाला। समजेन कोण काही? हा। एक नानक्यासो विषय पूछू मग। वा रे वा। दी मनक्या कोण काही वाटेत जारे। हा, हा। दी मनक्या वाटेत। वाटेती जारे। हा। तो तू वोन केला, भा तू काई काम करीची? हा। म भा के लागो काईच करूनी। हा। म दनभर लबाडी बोलू छू। आणि लबाड सबाड बोलतानी खाऊ छू के लागो। हा। तू काई कार्य करीची बा? हा। म कधीच लबाड बोलूनी के ला, म खरो बोलून खरो खाऊ छू। अरे वा, वा, वा। म लबाडी सबाडी जमेनी के ला। जमेनी। अरे वा। हा। पण हानू का बा? हा। पण अशी वात करते करते जावे। हा। आज जातू जातू काही हो। हा। जेवण। अरे वा। जातू जातू जे लबाड बोलायचं ना 1000 रुपया लागे। अरे वा रे वा। कतरा लागे? 1000 रुपये। 1000 रुपया लागे। हा। कचू केला का मन 1000 रुपया लागायच। अरे। आणि आपण दोन नेते 500 तू लेला आणि 500 म लेलू। हा, हा, हा। हा? हा। उकला कोनी बा। जर गमायो और घणच मन दुखरो भी है। अरे वा, वा। मन काही एम पिसा चाहिए। मग वनच दे तू कला। मन चालच कला। हा। पण हजारो रुपया खिसा नाख लिनो। हा। ले लो। अरे वा। हा? हा। पण वात करते करते आंगे जाणे जा रे। शाबास। आंगे जाणे पर काही विषय हो। हाव। जे खरो बोलतो तो। हाव। खरो बोलनेवाळेन, हा। मनेर काटो भजो रे हेटेती पगेम। अरे वा, वा। आणि उठेती फुटन निकळो। वा, वा, वा। खरो बोलेवाळे। हा। खरो बोलेवाळेन काटो भजो। हा। लबाड बोलेवाळेन 1000 रुपया लागे। देख वेळ। ई भगवानेर न्याय जमगो काही? जमो कोनी, जमो कोनी। जमो कोनी। कोनी, कोनी। जना कोनी काही? हा। 5-10 वर्षां दोई चले गे। हा। दोई जातानी कोनी काही? चित्रगुप्त भगवाने कन लेगो वंदून। वा, वा, वा। आणि भगवाने कन लेगो, हा। आणि भगवाने कला भगवान, हे काही तारो न्याय छ। हा। अरे जे कला खरो बोलतानी खावच, हा। वन काटो वंजच। अरे वा। आणि जे लबाड बोलतो ना 1000 रुपया लाभच कला। 1000 रुपया लाभच कला। कोनी काही? ई न्याय छ काही? ई तारो न्याय छ काही? हा। जना भगवान केला वो चित्रगुप्त, हा। तो न्याय कळेवाळो छेनी। देख रे, देख, देख। तो न्याय कळेवाळो छेनी। कळेवाळो छेनी कला वो। हा। कुकर काहीच भगवान मन केन वता कला वो। हा। जना वन केला वो। हा। ई आंगेर जन्मेर माई। हा। खूप कला को काही पुण्य करण आयच। हा। आणि ये जन्मेन लबाडी बोलरो छ। हा। नेम तो 1000 करोड देवा रूपा, हा। ये लबाडी बोलरो छ कारण हजारच दिनो। 1000 रुपया दिनो चुकला वो येन। येन हजारच दिनो। हाव। आणि येन जेन काटो भंजो छ, हा। वो काटो जेन भंजो, अरे। वो कला को आंगेर जन्मे माई, हा। अतरा आछो काम कीदो। हा। अतरा आछो काम कीदो। वाटेल ते काम कीदो कला को। करतानी कोनी काटो भंजो। देख रे, देख। हा? हा। पछ आपण कथा बा रोज आपण आछो काम करायचा, हा। पण मार बला का वच? हा, हा। आंगेर जन्मेर पुण्य लागच। हा। पण ये जन्मेम तम भजने कन बेटेचो, हा। ई पुण्य कोनी काही तमने आंग मळेवाळो छ। आंग काम पडेवाळो। आंग काम पडेवाळो छ। शाबास, शाबास। आबेर कोनी काही जमेवाळो छेनी। हा। आबी 2024 चालू छ आणि 2025 ये हसाब येवाळो छ। येरो काम पडिये तर। ये सालेरो 2025 मा हसाब करत गव्हर्नमेंट। शाबास, शाबास। वर सारू, वाडे बळगे मजुरी कर। धन लातानी घरे मा बाळ, वसरी मा वस तारी मोट। गामे तांडे मजुरी कर, धन लातानी घरे भर, वसरी मोजो जर माई घरे मरे देईन तो ना। देख रे, देख, देख। मालम छ काही? अन भगवानेर नाम भूलतानी राचा। हा। जमगो काही बजे? जमेवाळो छेनी, करन ये पर ध्यान रखाड़ा। हा। वाडे पर देवा झाला जावो। वाडे पर देवा झाला जावो। काम करली बावजी गाडी, गाडी न बेरोजगारी वाली। वाडे पर दया भगत। भोळोदास भजन गाऊ, तार पगे माथो झुकाऊ, मोठी वाव दिया कोण। असे तराती वाटे परती कना चले जाया, चालतू बोलतू चले जाया, भरोसो छेनी। वर सारू आछे बोला, आछे वागा, आछे चाला। करन कोनी के तुकाराम महाराज को, तुका म्हणे मायबापे, अवघ्या देवाचे स्वरूपे। याडी बाप कलागो, चारी तीर्थे धाम छ, ओंदूर पगे कन छ। करन अब आपणे सामू विषय तू छोडसे म। हा। हमार सामू कोनी काई? हा। बापेती याडीती कोनी काई बेटा बोडी ये सारी रिसाणच रच। शाबाश। कनाई बोलेवाळ छेनी। हा। तू तो बोलेवाळ छेनी। ये हमार सामू विषय केरो तू। हा। करन मनक्या ध्यानेम रखाडी जाणू, हा। याडी बापेती आतो वागी जाणू। अरे वा। करन भजन को। हा। काळी दियो रे भिया कसे न जावची, कसे न जावची। हा, हा, हा। याडी बापेरो आत्मा दुखाची, दुखाची, दुखाची। रिसावती रे पोटा भोगारे बाजी। काशी तीर्थेन भिया कसेन जावची रे, कसेन जावची। याडी बापेरो आत्मा दुखावची, दुखावची। हा। पछ जीवतेपणेम रिसावची, पछ भोगरे घी ठरावची। शाबास रे बापू। कहो काई महाराज? काई फायदो छेनी रे बापू। करन काशी तीर्थेन भिया कसेन जावची। याडी बापेरो। पछ जीवतेपणेम। याडी बापेरो दिले माई लोई। काशी तीर्थेन भिया कसेन जावची। बस मरे पर भोग लगान काई फायदो छे? छेनी, छेनी। हा? मरे पर भोग लगान काई अर्थ छेनी। अर्थ छेनी। जीवतेपणे काई खराय तो खरा। हा। पछ काई बजेट बेसावो छे। हा। येर सारू ध्यान रखाडो। हा। याडी बापेर तमार दिलेर माई लोई छ, शाबास। वसोज वाग जाओ। हा। अन जीवतेपणे याडी बापेती रिसान रचो, हा। म्हणजे बजेट जमगो काई? जमेनी, जमेनी। करन मनक्या ध्यान रखाडी जाओ। हा। काशी तीर्थेन भिया कसेन जावची। याडी बापेरो आत्मा। कमाई। सुखेती खावरो बेटा बोडी दोई। काशी तीर्थेन भिया कसेन जावची। बेटान बोडी सुखेती खाये सारू दररोज परभाती उठतानी गामे तांडेम लबाडी कीदो। देख रे देख। दररोज परभाती उठतानी। हा। केती तरी लबाडी बोलेरो आपणे घर कुकर सुधर, हा। आपणो घर कुकर मोटो हो, हा। ये सारू ईच कार्य परभाती सांगतानी। शाबास रे। हा? हा। पण शेवटी जर ओंदूती रिसान जर मनक्या रेगो, हा। तो जलमभर सुख छे यो मनक्या। जमेनी बापू, जमेनी, जमेनी। हा? हा। करन ये वात ध्यान रखाडी जाऊ, हा। बजेट बेसावो छे। हा। करन वाटी बदलानी।